ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र के दूसर दिन आज सदन म जल जीवन मिशन, रेडी टू ईट अउ रेत के अवैध उत्खनन के मामला गूंजिस। विपक्ष ह करिन बहिर्गमन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज श्री रामलला दर्शन योजना के अंतर्गत रायपुर रेलवे स्टेशन ले 850 झिन श्रद्धालु मन ल अयोध्या धाम बर करिस रवाना। अउ ईडी के टीम ह आज रायपुर म रेलवे कॉन्ट्रैक्टर अउ दुरुग के होटल कारोबारी के घर म मारिन छापा। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र के दूसर दिन आज सदन म जल जीवन मिशन के मुद्दा गूंजिस। प्रश्नकाल म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जल जीवन मिशन के मामला ल उठावत ये मिशन के असफल होए के आरोप लगाइन। जवाब म उप मुख्यमंत्री अउ विभागीय मंत्री अरुण साव ह कहिन हे कि राज्य सरकार ह 10 लाख नल कनेक्शन दे हे। एखर बाद विपक्षी सदस्य मन ह गलत जानकारी दे के बात कहिन अउ मंत्री के जवाब ले असंतुष्ट होके सदन ले बहिर्गमन कर दिन। उहें, नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह आज सदन म ध्यानाकर्षण के माध्यम ले रेडी टू ईट फूड के मामला उठाइन। ओमन गलत तरीका ले स्व सहायता समूह के चयन अउ भ्रष्टाचार के आरोप लगाइन। संगे संग गड़बड़ी करइया विभागीय अधिकारी मन ऊपर कड़ा कार्रवाई करे के मांग करिन। जवाब म महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह कहिन हे कि नियम के तहत रेडी टू ईट के काम महिला स्व सहायता समूह ल दे गे हे। एखर बाद मंत्री के जवाब ले असंतुष्ट विपक्षी सदस्य मन ह सदन ले बहिर्गमन कर दिन। सदन म आज विपक्षी सदस्य मन ह शून्यकाल म रेत के अवैध उत्खनन अउ परिवहन के मामला उठाइन। नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह कहिन हे कि पुलिस अउ खनिज अधिकारी मन के देखरेख म प्रदेश म रेती के अवैध उत्खनन करे जावत हे। ओमन अवैध उत्खनन करइया माफिया मन डहार ले कानून व्यवस्था बिगाड़े के आरोप लगावत ये विषय म चर्चा कराए के मांग करिन। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह ये मुद्दा ऊपर सदन म चर्चा के ग्राह्यता ल अस्वीकार कर दिन। एखर बाद विपक्षी सदस्य मन ह सदन ले बहिर्गमन कर दिन। उहें, आज विधानसभा म ध्यानाकर्षण सूचना के माध्यम ले भाजपा सदस्य अजय चंद्राकर, धर्मजीत सिंह अउ भावना बोहरा ह बांग्लादेशी घुसपैठिया के मामला उठाइन। श्री चंद्राकर ह कहिन कि करीबन 5000 घुसपैठिया छत्तीसगढ़ म हवय, जेमन आधार, राशन कार्ड अउ पासपोर्ट बनाके सरकारी योजना मन के फायदा लेवत हे। ओमन घुसपैठिया मन बर डिटेंशन सेंटर बनाए के मांग करिन। उहें, धर्मजीत सिंह ह रोहिंग्या मुसलमान मन ल चिन्हारी करे के मांग राखिन। भावना बोहरा शिकायत के आधार म जांच करे के मांग उठाइन। एखर जवाब म गृह मंत्री विजय शर्मा ह कहिन हे कि कई ठिन जिला मन म एफआईआर करे के कार्रवाई करे गे हे। संगे संग टोल फ्री नंबर जारी कर लोगन मन ल जानकारी दे बर कहे गे हे। सदन म आज प्रश्नकाल के दौरान बस्तर संभाग म उद्योग ले मिले सीएसआर मद के राशि ल भाजपा सदस्य किरण सिंह देव ह उठाइन। ओमन कहिन हे कि सीएसआर मद ले 21 करोड़ रुपया के राशि जारी होए के जानकारी आए हे। एमा ले 7 करोड़ 44 लाख रुपया कोन मद म खर्चा होए हे? जवाब म उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह कहिन कि 3 साल के आय के अनुपात म 2 प्रतिशत के राशि सीएसआर मद म खर्चा करे जाथे। भारतीय अंतरिक्ष यात्री शुभांशु शुक्ला एक्सियोम 4 मिशन के तीन आने अंतरिक्ष यात्री मन संग आज पृथ्वी म सकुशल आ गे हे। अंतर्राष्ट्रीय अंतरिक्ष स्टेशन म 18 दिन के अंतरिक्ष यात्री अमेरिका के कैलिफोर्निया तट के तीर प्रशांत महासागर म सुरक्षित उतरिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, विज्ञान अउ प्रौद्योगिकी मंत्री जितेंद्र सिंह ह ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला के सफल अंतरिक्ष यात्रा म खुशी व्यक्त करत ओमन ल बधाई दीन हे। छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो मिशन के ऐतिहासिक सफलता अउ सुरक्षित वापसी बर ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला अउ उंखर अंतरिक्ष यात्री साथी मन ल बधाई दीन हे। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह आज रायपुर म रेलवे कॉन्ट्रैक्टर अउ दुरुग के होटल कारोबारी के दीपक नगर स्थित घर म छापा मारे के कार्रवाई करिन। सूत्र ले मिले खबर के मुताबिक, आज ईडी के टीम ह रायपुर अउ दुरुग स्थित कारोबारी के घर पहुंचिन, जिहां जांच चलत रिहिस हे। बताय जावत हे, मनी लॉन्ड्रिंग ले जुड़े मामला के जांच ईडी के टीम ह करत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज श्री रामलला दर्शन योजना के अंतर्गत रायपुर रेलवे स्टेशन ले विशेष ट्रेन ल हरियर झंडा दिखा के रवाना करिन। ये ट्रेन ले रायपुर संभाग के 850 झिन श्रद्धालु श्री राम जन्मभूमि अयोध्या धाम के दर्शन करे बर रवाना होइस। ये मौका म मुख्यमंत्री ह कहिन कि मार्च 2024 ले शुरू होए ये योजना म 20,000 ले जादा श्रद्धालु मन ल अयोध्या धाम के दर्शन कराए जा चुके हे। ओमन कहिन कि राज्य सरकार ह ये बछर 36 करोड़ रुपया के बजट ये योजना बर मंजूर करे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज विधानसभा परिसर स्थित कार्यालय म केंद्र सरकार के भूमि संसाधन के सचिव मनोज जोशी ले भेंट करिन। ये मौका म भू अभिलेख प्रणाली ल मजबूत करे, भूमि सर्वेक्षण म तकनीकी नवाचार के उपयोग अउ राजस्व न्यायालय म लंबित मामला मन के तुरते निराकरण ल लेके विस्तार ले गोठबात होइस। खबर के मुताबिक, केंद्रीय सचिव श्री जोशी 14 ले 16 जुलाई तक छत्तीसगढ़ के प्रवास म हे। उहें, केंद्रीय सचिव मनोज जोशी अउ संयुक्त सचिव कृणाल सत्यार्थी ह आज नवा रायपुर म Digital India, Land Records Modernisation Programme अउ नक्शा परियोजना के प्रगति के समीक्षा करिन। ये बैठका म केंद्रीय सचिव ह विभागीय अधिकारी मन के संग भू अभिलेख के संधारण, सर्वे आदि के प्रगति के समीक्षा अउ परियोजना मन के क्रियान्वयन बर दिशा निर्देश दीन। ओमन राजस्व न्यायालय के लंबित प्रकरण ल तुरते निराकरण करे बर कहिन। केंद्रीय सचिव ह कहिन कि जियो रेफरेंसिंग के काम ल जल्दीच पूरा करके किसान मन के हित म उपयोग करे जाए। संगे संग लंबित प्रकरण मन के निराकरण बर विशेष राजस्व अधिकारी मन के नियुक्ति करे के बात घलो कहिन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह जांजगीर चांपा जिला म तरिया म बूड़े ले चार झिन लइका मन के मौत के मामला ल स्वतः संज्ञान म ले हे। मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा अउ न्यायाधीश विभू दत्त के डिवीजन बेंच ह ये मामला म मुख्य सचिव ले व्यक्तिगत शपथ पत्र के रूप म जवाब मांगे हे। हाईकोर्ट ह ये मामला ल जनहित याचिका के रूप म मंजूर कर ले हे। मामला के अवइया सुनवाई 29 जुलाई के होही। उहें, उच्च न्यायालय ह एक आने जनहित याचिका ऊपर सुनवाई करत छत्तीसगढ़ म साइबर अपराध के जांच म अहम भूमिका निभइया इलेक्ट्रॉनिक साक्ष्य विशेषज्ञ, साइबर एक्सपर्ट के नियुक्ति नइ होए ला लेके टिप्पणी करे हे। मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा अउ न्यायाधीश विभू दत्त के डिवीजन बेंच ह केंद्र सरकार के अधिवक्ता ले पूछे हे कि साइबर एक्सपर्ट के नियुक्ति कब तक होही। एखर ऊपर केंद्र सरकार के पक्ष राखत अधिवक्ता रमाकांत मिश्रा ह कोर्ट ल बताइन हे कि विशेषज्ञ मन के नियुक्ति तीन चरण के प्रक्रिया के बाद करे जा सकत हे। बीजापुर जिला म आज माओवादी मन ह मुखबिरी के शक म दू झिन शिक्षा दूत मन के हत्या कर दे हे। जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह घटना के पुष्टि करत बताइन हे कि मृतक म कोंडापड़गू स्कूल म शिक्षा दूत पिलूर निवासी विनोद मड़े अउ टेकमेटा गांव के निवासी सुरेश मेटार शामिल हे। पुलिस मामला के जांच करत हे। अउ अब थोड़किन समाचार सार म। छत्तीसगढ़ विद्युत नियामक आयोग डहार ले बिजली के दर म करे गे वृद्धि के विरोध म आज कांग्रेस डहार ले जिला स्तर म पत्रकार वार्ता के आयोजन करे गिस। मुंगेली म जिला स्तरीय पत्रकार वार्ता ल जिला कांग्रेस अध्यक्ष घनश्याम वर्मा ह संबोधित करत राज्य सरकार ऊपर कतकोन आरोप लगाइन। राजनांदगांव जिला म पुलिस ह 13 बांग्लादेशी नागरिक मन ल पकड़े हे। एखर मन ले पूछताछ कर दस्तावेज मन के जांच करे जावत हे। कोंडागांव जिला के फरसगांव पुलिस ह ऑनलाइन अउ ऑफलाइन म करोड़ों रुपया के ठगी करइया एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। बलौदाबाजार भाटापारा जिला के पुलिस अधीक्षक भावना गुप्ता के निर्देश म म्यूल खाता के पहिचान कर सात झिन आरोपी मन ऊपर कार्रवाई करे के अब तक होए जांच म एखर खाता म ले 3 लाख रुपया ले जादा के लेनदेन के जानकारी मिले हे। अउ जांजगीर चांपा जिला के नवागढ़ थाना क्षेत्र के सिंहुड़ गांव म गाज गिरे ले एक झिन युवक के मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र के दूसरा दिन आज सदन म जल जीवन मिशन, रेडी टू ईट अउ रेत के अवैध उत्खनन के मामला गूंजिस, विपक्ष करिन बहिर्गमन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज श्री रामलला दर्शन योजना के अंतर्गत रायपुर रेलवे स्टेशन ले 850 झिन श्रद्धालु मन ल अयोध्या धाम बर करिस रवाना। अउ ईडी के टीम ह आज रायपुर म रेलवे कॉन्ट्रैक्टर अउ दुरुग के होटल कारोबारी के घर म मारिन छापा। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ह सिरावत हे। जय जोहार।